पियावा प्रदेश बाड़न मेहरारू घरे बिया फोन कके कहते कि राजा कि बैठी के दुआरिया पर अरे झखेली गुजरिया से बैठी के दुआरिया पर अरे झखेली गुजरिया से भेजले न पातावा खबरिया हो बोलो उनका इंतजार में चूड़िया भइली छुड़िया अरे चुनरिया लुगरिया चूड़िया भइली छुड़िया हई चुनरिया लुगरिया से माहुर लागे पुड़िया जौरिया बोलो अरे घनी बसवरिया में कोई लरिया जब बोले तो का होला कीतियो लगे ले जैसे अरे गोरिया ए बोलो एनियो धान गेहूं होला नु गोरखपुर क्षेत्र में सब होला नु सब होला ना भाई कहीं कहीं किन के आवेला ना सब होला यही से कहतरी चैत में हां उहे तो पूछो तनी कि मान ली कि चैत के गीत हम गाई आ केहू के ऊपर ऊपर पार हो जाए तो लोग कही करे मर्द मारे का गावत हो चैत के महीना बा तो मेहरारू कहते कि ए राजा कि ननदो के भैया ए चाहत ए बोलो मुझी वो लोग के सॉन्ग में राखो अरे कि ननदो के भैया दुल्हे राजा के मामा जी सोपरा गांव से हमरा के आशीर्वाद देले बनी बार बार प्रणाम करो अरे ननदो के भैया चैत में चलावे थोरे सरवाया जाय राजा ननदो के भैया अरे चैत में चलावे थोरे सरवाया जाय राजा त कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू घरवा आ जाए राजा अरे कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू घरवा आ जाए अरे ननदो के भैया
थ्रेसर बुझेलू हाँ थ्रेसर ना बुझाए ना बुझल जन्म दमाला चैत में घिचला गिरला थ्रेसर बहुत जरूरी हो सही बात थ्रेसर से घिंचाला हाँ ओकरे से गिरावल जाला सही बात अरे कोई लड़के हाँ कोई लड़के कुकु हुकु दिल में उठावे तू भाई आया जाए राजा ओइले गरमिया के दिन आए पिया दुनिया डोलाई दो ओइले गरमिया के दिन आए पिया दुनिया डोलाई दो दुनिया डोलाई दो हमारी दुनिया डोलाई दो दुनिया डोलाई दो हमारी दुनिया डोलाई दो ओइले गरमिया के दिन आए तैयारी में तैयारी में रह तैयारी में रखता नया काल बड़ी तैयारी में रह मुस्कान मंच पर विराट कोहली नहीं खन धोनी बड़े हाँ कब उड़ावे लगे है पते न चली आए हाय हाय बाबा एक भी गोटी आइल बड़ू सो धामी लेखा फरक आवा थ्रेसर आओ आइए मेहरारू कहते के राजा तहरा बुझात नहीं खे नहीं खे हम तारा के दुइये गो महीना में खोजिला कम ऑन दिवाली में अच्छा दिवाली में काहे खाती काहे खाती थोड़े खाती दिवाली में अगर मेहरारू के भेरी पियावा रहेले हाँ तो कहेली कि केहू के पियावा दुआर पर दिया धरत रे हाँ केहू के छत पर धरत रे हाँ हमरो पियावा रहिते हाँ नाद पर ना धरिते तो खूंटावा पर धरिते नु सही बात सही बात सही बात आ चैत में हाँ रहिते रहिते उनका के दिन में ना खोजीती ना ना बाकी भोर में जरूर खोजीती हाँ कहतारी के राजा तहरा बुझात नहीं खे हाँ अरे किया मोजराई गईले महुआ कोचियाई अम्मे हो गाड़े आओ खरिहान बाछिलाई चैत में अगर खरिहान छील देलू हाँ तो तारा से बढ़िया मेहरारू 11 महीना साफ रही हाँ हाँ तया मोजराई गईले महुआ कोचिया